हमने के घरेलू कोनो रिलेशन नहीं है ना जी। मने ना यहाँ के बहन के बिया हमरा क्या भइल बा और ना हमारा बहन के बिया यहाँ क्या भइल बा, लेकिन इहो के हमरा के गाड़ी दिले कहले कि तू सार हुआ, हमहू कहले कि रउआ लोग सार है। तब अब मजा नहीं खाओ झूठों के इशार पर उनके रिश्ता अब एगो हो जाओ, सही में कहतन। हाँ जी। हाँ हो जा, मजाक ना। हाँ। या तो रउरे कोनो लड़की बताई हाँ कि हम मामा कहीं या तो रउरे कोनो लड़की बताई ना तो हम ही कोनो लड़का बताओ तनी धाय से या तो रउरे कोनो लड़की बताई। आदि लोग कहला कि आदि देव महादेव है, हम कहले कि ना हमें आदि देव महादेव है ना हमें, हम कहले ना हमें। आदि माने का होला जिसका जन्म और मरण दोनों का प्रमाण नहीं हो उसे आदि बोलते हैं। जैसे आदि शक्ति दुर्गा कहाँ से ली, उनकर माई के हो, उनकर बाबूजी के हो, उनकर घर कहाँ वो आदि है ना, उनकर जन्म बा न मरण बा। आवेली जब ब्रह्मा विष्णु शंकर से बहरी के बात हो जाला, पाप के भार उतारे ली आ फिर निरंकार हो जली साकार से। एगो आदि शक्ति दुर्गा हुई, एगो आदि गणेश हमें, शंकर जी के बबुआ ना हमें। जगह विष्णु जी अवतार लेके लड़का भइले दशरथ जी के, वहाँ गणेश जी अवतार लेके इनका घर आइल बने। आदि गणेश हमें, शुरुआती गणेश कहाँ से अइले, जकर शेर सवारी रहे, विनायक प्रभु नाम रहे, शेर से सवारी करो। कहाँ से अइले केकर बेटा हमें के होने के जन्म, शंकर जी के जन्म बा। शंकर जी जन्म ले बड़े आदि शक्ति दुर्गा से, ब्रह्मा जी जन्म ले बड़े, विष्णु जी जन्म ले बड़े, ये लोग आदि ना कहे। ए जे नाटक के तक लग कब ले तार लगा माल बतल तल 20 गो संगति हमारे भैया अबे से उठो तोरे कहत नहीं आ जा होने तार स्वयं के होना जाई। अब एक बार उसका बोतल लेके जा, 15 गिलास लेके दौड़ जैसे पीछे पीछे कहा भाई समय से ठीक बनू, पल पल में ठीक बनू। हम चिकना लेके होते हैं एगो पटिया लगा रहे मारता है गाड़ो तले एगो भुजा ले पहुंचल बा जानत नहीं भाई वो खाली ना वाला गिलास माल तार लगा बात 50 गो संगति बड़े माल खत्म, अपन बेटा अपन नहीं खत्म। हम लोग का भोजपुरी समाज बहुत अच्छा है मुखिया जी, अपने बाप माता का, बाबा का, दादा का हम लोग अंतिम संस्कार करते हैं, खर्चा बर्चा करते हैं। नहीं तो एसपी डीएसपी के देखा नहीं, डॉक्टर इंजीनियर दिल्ली बॉम्बे में पत्नी के साथ लड़के के साथ रह रहे हैं, अब माता पिता को वृद्धाश्रम में छोड़ा है। धनी धनी 3.5 वृद्धाश्रम अपना इंडिया में चलती है, सब लेकर लोग कमे रहे तो चली तू ना स्टैंडर्ड मेंटेन करे में तो करबो तो तारा आगो आई एगो संगमरमर के पत्थर लगा के घर बनवावत रहे मुखिया जी। बिल्डिंग बनत रहे आगो एगो करा कट के करकटवा ही ना होला वही का रूम बनत रहे। तो 12 साल का लड़का रहे छोटा ने, तो उसके डैडी इतना रूम है तो करकट का रूम सामने क्यों बनवा रहे हैं? क्यों? लेकिन देखो बेटा, देखो मेरे पापा को यानी तुम्हारे बाबा जी को दमा हो गया है, छुआछूत का बीमारी है, हम लोग को भी हो जाएगा, पापा के लिए अलग बनवा रहे हैं। तो लड़का का बुद्धि छोट, लड़के का बुद्धि जानते मैंने कहा पापा जी उसके बगल में एक और बनवा दीजिए। पहले का है तो हम पर लोड नहीं पड़ेगा, आपको दमा होगा तो मैं भी उसी में रेल दूंगा। तो पर्वत सुझवत होने आई, संस्कार किसी जाति विशेष से नहीं मिलती है। संस्कार तू अपना बाप के सेवा के करतर तार लइका लइका ही से देखता उहे सीखी तारा के करतर तरह से बेसी करी, अपना बाप के गल पर धरता रहो। तार लइका पढ़ा लिखा रही तब बिना छिलले लौर रखी कि पापा जी किधर से अच्छा रहेगा बताइए ना, आदेश कीजिए किधर से ठीक रहेगा। मुर्के मारी मुखिया जी लागल बजोले रुपया पाले रुपया पाले 15-20 आदमी रवा संग घुमत हो इलेक्शन हवा में। जले मलिया संग रहत है नु रुपया वा तले जे हो करिलु जहां पियल खेल बंद कर दे लोग को ना करिलो का तो बीपी बढ़ गेल जाता नहीं पटना जांच करावे वो बहकल बा दूसरा हो अपन बाल बच्चा नहीं खे गांव में 2 आदमी मोत है
देखी माया के बाजार कैसन बा। हाँ दू आदमी बनतर गांव में हाँ। एक दिन गृहस्थ वाले हाँ उनकर पतो रोता रही बेटा रोता रहे हाँ 1 घंटा गांव के लोग आले ए पुरनिया हो गए जाए ना जाए दो बाबूजी चल गए हाँ आगे काम देखो चुप हो तर नहीं करो तो करबा ना और है वो मिलिट्री से रिटायरमेंट पुरनिया का कम हुआ था रे हाँ पतो है को महीने रोज रे पापा बड़ी सुन लागोता हाँ वो खातिर होतिया ना। तो एक खातिर तो पापा हो पापा अपने तो कोई 40,000 पेंशन हो ले ले पापा माया के नगर हो हमार माई मरे राउर माई मरे हाँ कपड़ा लाता पतो हलो सुसुक सुसुक कहता कि सुनता नहीं हे अम्मा जी के 5 को साड़ी बा फेंक दी खटियर ला अम्मा जी के फेंक दी का हो रहा के अम्मा जी चल गेली आई 2 जोड़ी चप्पल बा अम्मा जी के फेंक दी संगे चल जाई सब संगे चल जाई आई अम्मा जी 10,000 के नाकी में नथनी पहनले बड़ी ओकरा खातिर किरान मांगा ऊपर उठते नहीं धीरे से खोल के धरा गई छोटकी पतो खोल ले बड़की अरे 4 जनी बानी जाओ अकेले ही ले छोटकी तो छोटकी पतो कहता कि चुप रहो ही रहता है जब कोयला पर छापा अम्मा जी मर गली तरह नथनी लोगोता हम तो ऐसे लेने कि अम्मा जी के गोड़ दबा तो कहनी अम्मा जी की बड़ी सेवा कोइले बड़े छोटकी नथनिया ते ही ले ली ना तो आत्मा के शांति ना मिली हमारा हम नथनी लेते नहीं कि आत्मा के शांति करो माया के बाजार हो न तो लूटो कथा रिश्ता के कोने का समापन रिश्ता के कोने का समापन जब है लगल है हमरा के जानकारी बतावे कलयुग की उम्र 4,32,000 बरिस द्वापर के 8,64,000 बरिस त्रेता के 12,96,000 बरिस सतयुग के 70,28,000 बरिस चारों युग के बतौले मम्मी के मसा के मोर के बाराई करता चारों युगों के एक जगह मिले बन चतुर्युगी मन चौकड़ी कहाला आ 71 चौकड़ी के एक मनवंतर होला गुणा भाग करब 43,20,000 बरिस में 71 से जन्म लग जी जब गुणा भाग करबो न तो है 30,67,20,000 बरिस यानी कि एक मनवंतर आ 14 मनवंतर के एगो कल्प होला 4 अरब 30,40,80,000 बरिस यानी एगो कल्प अब ब्रह्मा जी के 12 घंटा ए हिसाब से ब्रह्मा जी भी 100 बरिस जिएले अब ब्रह्मा जी मर जाले ला देखो तो ब्रह्मा जी के 100 बरिस शंकर जी के 12 घंटा होला आई हिसाब से वो 100 बरिस जिएले शंकरो जी मरेले आ वही हिसाब से उनका 12 घंटा है 100 बरिस से 12 घंटा विष्णु के होला वो हिसाब से वो जिएले वो मरले नाम जो पति शिव अमर भय को है खाती एक कल्प खाती केहू अमर ना हो नारायण जी अमर ना हो ये ब्रह्मांड अमर ना हो याद शक्ति से शुरुआत सब कर हो निरंकार रहेली सकार होली जंगा लइकन के खिलौना किने का मन करला किन देबो पिक पिक जूता बाजी तल चली है सो आ जहां पर के सिटिया बन भर के पशु से तुरियो दिए तो काटियो दिए तो वाद शक्ति है ब्रह्मा विष्णु शंकर सब कर उमर बांधल बा ई नाम जपत शिव अंबर भयो गोस्वामी जी एक कल्प खत लिखले बड़े सब है मरेला शास्त्र पढ़बो शास्त्र में अंतर हो जाई पुराण देखबो अब विज्ञान देखबो तो अंतर हो जाएगी पुराण कहता कि शेषनाग के मस्तक पर धरती धइल बड़ी अब विज्ञान कहता कि नहीं ये धरती 24 घंटा के अंदर एक बार घूमती है सूर्य डूबता उगता नहीं है एक जगह पे जैसे बत्ती है वहाँ पे ये धरती है इधर प्रकाश है तो यहाँ दोपहर है यहाँ शाम है इधर रात है अमेरिका में फोन कीजिए अभी दिन होगा सूर्योदय हुआ होगा केकरा के सत्य मानो विज्ञान कि धरती घूमेली कौन बेरिंग बड़ी फीट बड़ी इनका ड्राइवर के केस लेटर झाड़ तक एकदम एक स्पीड में चलता रही 365 दिन 6 घंटा के 1 साल होला वही 365 दिन 6 घंटा 4 साल में 24 घंटा हो जाता है तो लीप ईयर कहते हैं जना में 4 घंटा पर 4 साल पर 29 महीना फरवरी लगेला बके 28 का लगेला 2022 बानू 4 से भागना लगे एमे ना लगे 2024 आई
4 से भाग लगे 4 5 20 4 से 24 लिपियर हो 2024 में 29वां महीना लगे ई का जानता रहा महीना की तरह जनवरी फरवरी कैलेंडर देखे पड़ला एजा देखा काई जनवरी 31 फरवरी नीचा मार्च 31 अप्रैल 30 मई 31 जून 30 जुलाई 31 अगस्त 31 सितंबर 30 नवंबर 31 यही पे पर ये गिना जाए हां जी क्या जानता रहा ई सारा बॉडी पर सब कुछ बनल बा हर एक चीज शेषनाग के मुड़ी पर धरती धइल बा हां पुरान कहता हमारा ई बताई कि इतना चापा कल के पाइप फलता हां उनका थोथुर में ना हले कर हां एको ठुप ना चाहे उनका पोछिया में ना हले कर जबकि 20 फीट नीचे पानी बा 40 फीट 50 फीट नीचे पानी बा आगे हुआ सब पानी प्रदर्शन कर लो पानी पड़ल के तो दूर काट दी पौड़ पो करी दो हम का मुड़ी पर धरती पड़ी तो के करा के सच मानो के करा के विज्ञान के पुराण ई कुछु में ना होवे के में हो तो ब्यासे ना ब्यासे हो ना गाय के हो लौंडा बैंड के लौंडा हो हे लड़का के मौका कहत बताई कुमार लड़का बा हां अगर YouTube पर हल्ला हो जाओ हां ई मौग हो एकर बियाह होई ना ना होई तो एकर गान मार के जी जीवन भरी ए तारा ब्यास के जय एक राउंड ना गए भारत पा के स्वार्थ के साथी गोबर तहरू पाती बिना मतलब के सदीना के होब के ओके देखा सत्य अपन जगत में के हो नहीं के अपन और बा चक्रधार वाली है मेरी कोहे अपना स्पीड में दहाड़ ना दुनिया मार दी है तो उनका सोच हो जाए हम शब्द निमन से बोला शिष्टाचार में सोच हो जाए हां जी ना ना ई सब ना इतना स्पीड में मार दे तो उनका सोच हो जाए हां जी सोचे लगे कि सोच का हो सब चिटकुला कहता रहे उ त हमरा मन पर गए कहीं कहीं एगो जंगिया किनले रहले हां हाँ एक हफ्ता पहले हाँ माचो कंपनी के ना हो माचो कंपनी के ना रहे हाँ उ बहनचो कंपनी के रहे कब अपना खाते किन ले हां अपने कते किनले अच्छा जंगिया किनले घरे गइले 2 दिन पहिरले एक दिन नहइले तो करे के फींच के पसार दिहले फिर सांझी के प्रोग्राम में जाए के भाई तो सोचले कि जंगिया में पहिरी देखो तारे कामाख्या बाबा की सजवे ओकर छोट हो गइल बा बोले के भाई कौन कंपनी के देलस की सजवे छोट हो गइल ए भाई ले जाके दुकान वाला के मुंह पर बेगल के रे ए हितावा रे ले ए हितावा टकिया सिटियाता है टंकिया का ठीक वो मैं को तराउरे हो ई कौन घर से लेके आइल बड़े ई कोनो घर से लेके आइल बड़े टकिया वाला कहले कि रे ई कौन कंपनी के जंगिया देले बड़े 2 दिन पहिरन नी फीचन नी पसरन नी ओकर सजवे छोट हो गए दुकान वाला कॉलेज की सजवे छोट हो गई छोट हो गई फीचल ह छोट हो गई ह हां कावना सरफ से फीचल ह हां एरियल कहतर कि एरियल सरफ से हां दुकान वाला कॉलेज की जब एरियल से फीचले बार हां साइज छोट हो गइल बा तेको काम ना करो वही सरफवा से हां जौना से जंगियावा फीचले बार वही सरफवा से देखो ना का जना फिटिंग बैठे लगे सेम टू सेम लेकिन अब वो जमाना नहीं कर भैया ए ना हो कि अरे कथा कहानियों में पड़ता ते भोर हो अरे गावे या सुने में लागोता जोर हो गावहू में हमन के मेहनत बुझाता और अगर लोग सुनहू में मेहनत लगता हमन के जानता नहीं जा क्या कथा कहानियों में पड़ता भोर गावे या सुने में लागोता जोर हो जबाना कौन बा गुरुजी कि बेचलत बा दूध दही को लोग नहीं रही जब ले नाव का ना चटनी चटई बेच लगबा दूध दही एको लोग नहीं रही जब ले नाव का ना चटनी चटईबा कि बेचलत बा दूध दही को लोग नहीं रही जब ले नाव का ना चटनी चटईबा जबाना बा गुरुजी जानता नहीं का कि जब ले ढोरी पर गीत नहीं गईबा
नहीं मार्केट में आइबो ढोरी पर गीत नहीं गाइबो नहीं मार्केट में आइबो कथा पर सोनिया में भरा था भोर तबे ये सुनने में लागता जोर चलो तो दूध नहीं को लोग नहीं रही जब ले नाता न चटनी चटाईबा ई रौरा सब खाती कहता है कि जब ले ढोरी पर गीत नहीं गइबा नहीं मार्केट में आइबा ढोरी पर गीत नहीं गइबा नहीं मार्केट में आइबा अच्छा ये हम काहे कहनिया गुरुजी कि जब ले ढोरी पर गीत नहीं गइबो नहीं मार्केट में आइबो हे लइके मार्केट में हाला के करबा एक और बाउल गावे में अभियंता जी के बनो हाला बाकी सबसे बाउर अभियंता गावे ले बोला लेबो तो बाउरे रात भर बोली है अरे हाला बात सोगरे बाउर बोलो सभियंता हाला बात सोगरे बाउर बोलो सभियंता हाला बनो लेकिन अरे उनके के बहना लेके खोजता जाए उनके के बहना लेके खोजता लेकिन अकेले आई बनी अच्छा नहीं खावत ब्रिजेश के संग है रही तो अच्छा लग रहा ले ली हो गई पैसा अरे मार्केट में हाला बाउर तब सभिया ठीक बा ए अरे उनके के बहना लेके उनके के बहना लेके खोजता जा पहले दिया लेके खोजल जात रहल अब लोग बायना लेके खोजत के अभियंता जी कहिया खाली बन रोजे लगता है निमन गावला से की बात जवन बाउरू है भइल बल्ला गाउर बात जवन बाउरू है भइल बल्ला गाउर निमन बइबा त रोजे टटइबा निमन गाई ना जे बोलौले बा उहे डांट लगी का बियाजी सब का गावत नहीं रहो की बात जवन बाउरू है भइल बल्ला गाउर निमन बइबा त रोजे टटइबा कि जब ले ढोरी पर गीत नहीं गइबा नहीं मार्केट में आइबा